अरे जोगी बाबा आई बैठी बाबा, बड़ा दिन हो गई बाबा आपके मुंह से भाव भजन सुन ले, तनी अजुओ कुछ भाव भजन सुना दे बाबा। अच्छा ठीक है बाबूजी, तला हम कुछ सुनावत हैं, सुना। ए बाबूजी, हर जीव में आत्मा का वास होखेला, आ ऊ जीवात्मा नाना प्रकार का कर्म करे के स्वतंत्र बा। तो एगो आत्मा जीव से सवाल कर रहल बा, का सवाल कर रहल बा बाबूजी? दिहली मुसोनवा बनावे के कहानवा, दिहली मुसोनवा बनावे के कहानवा, असली नकली चिन्हाइए राम, असली नकली चिन्हाइए राम, सोनरा बनाई देला चांदी के झुलनिया, सोनरा बनाई देला चांदी के झुलनिया, सोनवा कपनिया चढ़ाइए राम।
सुनरा बनाई दिला इहे चांदी के झुलनिया सोनरा बनाई दिला चांदी के झुलनिया सोनवा के पनिया